जो सही जो तुमने कहा कह दो। ढंग से बैठने आओ जीजाजी, कैसे आओ, जाओ, जाओ, जाओ। ऐसा बैठने आओ थे। सारी मोरी करियाई टूट गई, सारी जू। का? अबे नहीं है हमारो सारो, तनक समझो सारो। ए सारो हम समझ रहे कि तुम्हें भी मतलब हमसे बात करने ना, सो अपनो तो ही बात कर रहे। देखियो हमें लगा तुम्हें हमसे बात नहीं करना, ठीक है, तो हम जा रहे हैं। सारी जू अब है बहुत तो पड़ गया, वैसी तुम्हारी 16 की उम्र है। देखो। सारी पाए जो हो। अरे रुको तो सारी जू, कह रहे सारा ही हो, रुको तो। आ जाओ, सो कहे आओ, नहीं जा रहे तो। कहे इतनी तर्रे आके भागे आई माँ से। मतलब झूठी झूठी कहते कि हम तुम्हारा जान दे सकत है, और अब जान की का जो तो देख तो दो मूंगफली नहीं पटाई जा रही। अरे सारी जू तुम्हारे लाने कह दे हम का, दिल में मंदिर बना दे हैं। हैं? आओ। ठीक है, तो पटा दो फिर जल्दी जल्दी, हैं? हाँ, सारी जू। राम भाई पूरा काम कर लो, अब मैंने झाड़ू भी लगा दी, रोटी भी बना ली है, अब तनक सो काम बचो है, वो मैं का करो, का करो। अरे यार, अब मोसे काम नहीं हो रहा, मोए सही पाँव पिराए लगे। अबे जब मूंगफली धरी पटवे के लाने, एक काम कर रहे, उन्हें फोन कर दे रहे, वे शायद हमारे काचू काम में हाथ बटा दे। रुक जा। हेलो। हाँ सारी जू बोलो। अरे तुम्हें हमें जो लगा कि तुम्हें तो याद नहीं आउत हमारी बिल्कुल नहीं। अरे सारी जू दिन रात याद है आउत। अरे जीजाजी तुम झूठ बोलत। सही में सारी जू झूठ नहीं बोले, याद है नहीं आउत। अगर याद आउती होती ना तो तुम आ जाते। अरे सारी जू आई थे बताओ। अब फोन लो तो करत नहीं है। अरे सारी जू का बताएं, रिचार्ज नहीं है 2 दिना से। अच्छा रिचार्ज नहीं है? आओ। देख तो बिल्कुल ही गरीब है। कछु नहीं कही, देखियो हम जो कहते कि डरवा लियो रिचार्ज। हाँ सारी जू रिचार्ज करवा लेबू आज हम। हाँ आज तुम अपने में करवा लियो है, परसों हमारा खत्म हो जाए, परसों हमारे में करवा दे। सारी जू हम तो तुम्हारे में रिचार्ज करवा देबू। हाँ तो अपने में कराइयो या ना कराइयो, हमारे पहले करा दियो है। अरे सारी जू कैसी बात कर रही, तुम्हारे में तो पहले करा देबू। हाँ ठीक है, जो कह रहा है कि अब मिलवे विलवे नहीं आउने। अरे सारी जू कहो तो तुम कब आए? आ जाओ भाई। सही बताओ, को दद्दा तो नहीं है तुम्हारे घरे? हाँ, दद्दा तो नहीं आवे। सही बताओ, मजाक तो नहीं कर रही? अरे मजाक नहीं कर रहा, सही में अबई आ जाओ, अबई तो ज्यादा काम है। मतलब कछु नहीं कहते, हम कहते कि आ जाओ ना, आप कहीं नहीं आ रहे हैं। का सारी तुम क्या वो चाहती? अरे कछु नहीं देखियो, अरे वो चिड़िया आती सो भगाते। अच्छा, अच्छा, हमने कही कछु क्या वो चाहती? हाँ, हाँ। ठीक है, तो आ रहे हैं? हाँ, सारी जू आ रहे हैं। हाँ, ठीक है। अब बेहाल आ रहे हैं। हाँ। ठीक है। उते सारी को फोन आ गओ, अब जाने ससुराए, नहीं तो उन्हें रसा जाने। का करे, दिल से तो बुलाओ, जाने हाँ ससुराए को काम, नहीं तो बे रसा जे हैं। जाई थी, अब चाबी नहीं कहाँ है भाई? अरे, चाबी कहाँ रसा गई? हमें लगा वहीं रह गई। देखाई थे, सारी की याद में चाबी हेरा गई। जानी का रसा गई। अब जाई थे ससुराए, ससुराए तो जाने। देखो भैया, देखो भैया। हाँ भैया। ऐसा भैया ससुराए है, ये ससुराए है। ससुराए? हाँ। मंजिल लो चलो यार ससुराए। तुम ससुराए लायक नहीं है। अरे सारी सी तो मिल अभी तुम्हारी। अरे वो तो गाँव के आदमी तो देख के डरा जाए तो 1500 लगा, तो तो आ जाए। भैया पाँच बजे से दिखा तो जी मैं कुछ नहीं दिखा। तो गाँव के आदमी देख के डरा जाए हैं। मेरे को नंदरा तो भैया बिठा लियो। मैंने ऐसो नो कहा था ससुराए जात में। भग वहाँ। चल ठीक है, ना लो चल। ओते हमारी सारी ने बुलाओ, काट के जीजाजी दौड़े चले आओ। हाँ, चला जाओ, जाई कहाँ है? बीच में ऐसो नो कहा हो जाने कहाँ से। हाँ, ससुराल को घर तो हम ये जो खाई। जा टिकी गाड़ी, अब जाई थे घरे को है, देखें लाई। को है घरे, साई जू? साई जू नहीं कम नहीं। साई जू? हाँ। अरे साई जू, कहाँ बोलो हती, हम तुम्हें टेटे हैरान रहे। अरे, तई तो हते कमरा में, दिखत नहीं है। अरे साई जू, हम इतने दूर से भगाता है, पानी पंगल तो ले आओ, तुम्हें जो तो पतो नहीं आवे कि पानी आनी ले आने आओ। पतो है हमें, लो, जो है पानी। कैसा है जू? भर के रखी थी हमने फ्रिज में, अबे हमने रख दई थी। बोतल को तपा गओ? फ्रिज में रखी थी, अबे उठा के रख दई हमने कि अब पी ले, हाँ भाई, अबे यार। अच्छा, हमें जो नहीं पीने, जो तातो है। अच्छा, ठीक है, दूसरो ले आ रहे। हाँ, ले आओ। मतलब, ई पे बैठो, आओ, ई पे बैठो। बैठा ही साई जू। हाँ, बैठ जा। जो साई जू तुमने कहा कह दो। ढंग से बैठने आओ जीजा जी, कैसे आओ, जाओ, जाओ, जाओ। ऐसा बैठने आओ थे। सारी मोरी करियाई टूट गई। का है ना, तुम बहुत मजा हाँ, जो लगाए ना, सो दिख नहीं रहा। अच्छा, मैं दिखात नहीं। अरे सारी जी, तुमने कोई सी कर रही है एक और। ओ राम राम, देख तो मैं कर रहो, मैं अपने जीजा जी को गिरावे की कोशिश कर रहो। सारी जी, तुम बहुत मजाक करने लगी। हाँ, हाँ, राम दई, मैं नहीं करत मजाक अजाक। और तो सब ठीक है, तुम पानी तो ले आओ, मोरो गलो सूख गओ। पी के ही मान हो। ठीक है, ले आ। काय देखने आए का हमें? सारी हो जाने कैसी है, जब देख मजाक ही के मूड में रह जाओ, जो ही देखत तो उतनी दूर से जीजा भगत आओ, स्वागत में लग जाए। यहीं कब अकल आ है। लो। अब ठीक है? आधी गड़ैया में लो तमें। अरे, आम पे ढल ले भी छोड़ा के। काहू सी है जो खट्टो खट्टो सो। अब का करे, जुबान भी तो खट्टी खट्टी है तुम्हारी। हाँ, है, है। तुम तो आज अच्छी लग रही। हाँ, हम तो रोज अच्छे लागत। तुम काहे उसे ढरूरा से लग रहे? हैं? तुम्हारी शकल काहे उसे लग रही, बंदरन घाई? का है नी, हम घाम में आए अबे। सो तप गए। हाँ, हम नहीं तप गए, जो घाम आवे का है। तो घाम ने तुम्हें तपे दाओ। अच्छा, ऐसो हो सकत। हाँ, हाँ। और सारी जी, का है? सब ठीक है जीजा जी, देखियो, हम तो जो कहे, तुम तो फोन वोन नहीं लगाउत थे। अरे सारी जी, फोन ना लगाउत थे तो कैसे आउत थे तुम्हारे लो? हाँ, जो भी बात सही है। देखियो, हम जो कहते कि तुम्हारे तक की मूंगफली पट गई। सारी जी, हमारो काम लगो मूंगफलन को। काम लगो? सुखो पटा रहो। पटाउत है तुम्हारी जिज्जी, हम तो भाग आया, हमने कही हम तो जाइत हैं, सारी जी ने बुलाओ। हाँ, देखियो, तुमने तो मजूर लगा दा हुई है, नहीं? हाँ, तुम नहीं लगाए? हाँ, हाँ, देखियो, हमारे दादा लो पैसा नहीं है ना ज्यादा, सो नहीं लगाए। अच्छा। राम भाई दादा कहते तैं पटावे जा, अब जो बताओ कि मैं पटावे जा सकत है, मैं करिया ना पड़ जे हूँ। अच्छा, सो को पटाए वे? हैं, देखियो, अब हम सोच भी कि को पटा है। देखियो जीजा जी, जो हमें जो बताओ, हम करिया ना पड़ जाबे अगर हम मूंगफली पटाबी तो। सारी जी, घाय को काम आउत तो करने ही आउत, को कहे गाँव पर आके कहे का? अगर हम पटाबी ना, सो हम तुम्हारे जैसे हो जाबे ढरूरा से। अच्छा तो लुकी रहो घर में। ठीक है, हम लुके हैं। फिर मूंगफली को पटा है, को पटा है, को तुम जो तो बताओ। का? अबे तुम काम नहीं करती, और जब अपने घर की हो जाओ, जब को कहे? हाँ, आदमी करे। आदमी? आदमी एक बोदरा लेकर रगड़ दे तुम्हें खेत में के पटाओ। हाँ, हमें रगड़ है ना, तो हमें ऐसो माने, ऐसो माने कि माए गन्ने उका लोटत लोटत आ है फिर वो। फिर बताए, फिर चले बाद में तुम्हें पतो। तो सारी जी इतने लेंगा तो आओ, मस्त दिखाई गोली मुइयां तुम्हारी। अच्छा। आओ। हाँ, हाँ, देखो गोरे तो हम हैं, जो तुम्हें पता है, और सुंदर भी हम हैं। और जो कई सारी, और घर के वो जाने कहाँ गए? दद्दा। घर के दद्दा देखो मूंगफली पटावे चले गओ। अच्छा। वो दूसरन की पटावे गओ, अपनी नहीं पटावे गओ, अपनी कहते हो कि तुम पटा लाइयो। कैसो दद्दा सारी तुम्हारो? अब दद्दा कहते कि तुम अपनी मूंगफली पटाइयो हैं। अच्छा। और जब लो हम आ रहे। तुमने का बिलो दद्दा को? हमने कहा बिला रो, कछु नहीं बिला रो। और सारी जी, का है, सब बढ़िया ले? हाँ, सब बढ़िया है। देखियो, अब बस हम जो सोच रहे हैं कि मूंगफली पटावे जाने तो हैं। अच्छा। और अब हम करियाई पड़ जाए, पर जब दद्दा ने कही है तो हमें पटाने तो पड़े। सारी जी, हमें मूंगफली पटावे नहीं, हम तुम्हें बैठवे के लाने आए, हमने कि माई सारी जी लो बैठबू। देखियो, बैठे हैं, अब देखियो, घंटा तो होगा अपन बैठे बैठे हैं। अब जब जैसे एते बैठे, तो एक काम करते हैं, अपन तो मूंगफली के तो बैठते हैं। देखो सारी जी, हम उतने दूर से मूंगफली पटावे नहीं भगत आए। तो नहीं, हम नहीं कह रहे कि तुम पटाइयो, हम तो बस जो कह रहे कि देखियो, हमें पटावे जाने है, सो उतई पे बैठ रहियो तुम, ठीक है? अच्छा। और तो ये पर बातें करबी, समझ गए? एक काम कर रहे, अबे सारो भी नहीं है, अबे सारी अकेली है, कछु प्यार मोहब्बत की बातें कर रहे, कैसे फिर सारो आ जात सास को, वो जमानी कछु आ जात। आओ, नहीं तो हमारो आबो ही बेकार है, कछु ऐसा कर रहे। अरे जीजा जी, देखियो, कागज भी आ रहे उतरत है, ना बात करो हमसे। बताओ का कर रहे? अरे सारी जी, हमने कही कछु नहीं कही। अच्छा, कछु नहीं कही? हाँ, सारी जी। अच्छा, हमें लगो जैसे कछु कहत हो। जो सब अब कछु ना कहो, ठीक है? अब जो कहते हम मूंगफली पटावे जा, सो चलो तुम संगे। जो कही सारी जी। का? अबे नहीं है हमारो सारो, तनक समझो सारो। ए सारो हम समझ रहे कि तुम्हें भी मतलब हमसे बात करने ना, सो अपन उतई बात कर रहे, काहे कि हमें देखियो मूंगफली भी तो पटाने दद्दा कहेगा तो, अगर दद्दा मूंगफली ना पटवा है, तो फिर वो दद्दा हमें गुस्सा करे अगर हम ना पटाए तो, इससे अच्छी चलो। अरे दद्दा हने इतनो डर मानो। तुम चलो एते से, चलो अब, हैं? अरे सारी जी, अबे कावे दोपहरिया है। देखियो, हमें लगा तुम्हें हमसे बात नहीं करना, ठीक है, तो हम जा रहे हैं। सारी जी, अब है बहुत दोपहरिया, वैसी तुम्हारी 16 की उम्र है। देखो। काली पाए जो हो। काली तो हम बाद में पड़े हैं, अब तुम्हें बहुत डायलॉग आ रहे हैं, हमें पता है, हैं? हमें लगा था कि तुम्हें हीरो बनने। हमें नहीं बनने हीरो, हम तो किसान आए। किसान आए तो किसान जैसे रहा ना, चलो उतई पे चला, खेतन पे है। अरे सारी जी, अबे घाम है। चल रहा है कि नहीं चल रहा है? अरे सारी जू का एड़ नहीं? हमने फोन करके बुलाओ तो अभी तक दान चाहो नहीं तो फिर उतई बात करा, पटा जा। मूंगफली पटावे के लाने बुलाओ तो। हाँ, हाँ, देखियो बात करवे बुलाओ तो है। मूंगफली पटावे आए थे का? मूंगफली थोड़ी पटवा रहे तुमसे, बस बात करवे बुलाओ, पर उतई पे बैठे बात करवे। अब आ जा चुपचाप। सारी जू भाग गई, उतई जाके मनाइत है, नहीं तो बे रिसा जैहें, जा रहे। अरे रुको तो सारी जू, कहे रिसा रही हो, रुको तो। आ जा, सो कहे आओ नहीं जा रहे तो। अरे इतनी तर्रे आके भागे आई माँ से। सही है, जब से बैठ गए, घरे से बैठ गए, हम कह रहे उतई पे बात करबे, उतई चलो। चलो तो फिर आए हो जब आई। चलो तो। ज्यादा नखरे आ रहे तुम्हें। चलो सारी जू तो जल्दी जल्दी। हाँ। ये तो देखो। दद्दा को तो पतो नहीं है कौन हो। अब बताई तो थी, भूल जात का कि वे दूसरन की पटावे गए। अच्छा, सो घर को नहीं होने दिखात कम। घर को ने जी कल पटाई थी दद्दा ने। अब तुम्हारा दद्दा खुद जाने कैसो है। हमारा दद्दा कछु नहीं कह, हमने बता दे। काहे? काहे? अब दद्दा की कैसो कैसो लग गो पड़ोसो। हाँ, सो जब दद्दा की कहा हम तो ठाठे फूंक देबे, हाँ। फूंक तो देहो। हमने कछु कही नहीं है, देखियो, आप, हम पता। हमें सुनानु है तो कछु। हाँ। हमें कछु कवा है। हम देखो मूंगफली पटा रहे हैं। अरे सारी जू तन से बैठो। हाँ, ठीक है। कब आए तुम्हें अटका, जब पराए घर की हो जे हो। कितना बोला जीजा जी, तुम कितना बोला था, काय दिमाग चाट रहे? अरे सारी जू बोलने तो आवत ही है। तो लगे, लगे लेड़ गाड़ी सी बिल्कुल, लगे, लगे, लगे। कबू रोका था गाड़ी? अरे सारी जू इतना हाँ, हाँ बोलत मैं। हाँ, ठीक है। हाँ, यहाँ बात तो नहीं है मोरी। तुम्हारा दद्दा को तो पतो नहीं है। सारी जू कैस में पता नहीं आवती है। तुम्हें नहीं पता? जी, पता नहीं आवती जी। तो यहाँ तो कैसो है, मुँह बता रहो किते से पटाने, किते से नहीं पटाने। एक तो ना काम की काम नहीं कर रहो है और ऊपर से मुँह दिमाग चाटवे के लाने आ गओ। मैंने इके लाने बुलाओ तो का, मैंने तो इके लाने बुलाओ तो कि कम से कम मूंगफली पटवा ले है। हाँ, मूंगफली तो पटाई नहीं जा रही, जबान जैसी कैंची की तरह चल रही है, ऐसे हाथ चलावे तो मोरी सही में पूरी मूंगफली पट जाती। सारी जू का, तुमने कह दो, हमें कहीं सुनानो तो खुसा खुसा। अरे खुसा खुसा हम जो कहते कि जान लोग यहाँ मूंगफली नहीं पट रही। हमें ला सारी जू तो हमें अगाए आवती। अरे हाँ जीजा जी, तुम देखो तो कैसी बातें कर रहे हैं। हमें ना गाए आइयो सारी जू, ऐसी पटाने आवती। हाँ पता है, देखिए तुम्हें जब पता है वो तो पटाओ ना फिर। देखो सारी जू मूंगफली ने दांत काढ़ रहे। जैसे तुम्हारे खड़े। हाँ, तुम्हारे का लगे, तुम्हारे नहीं लगे दांत? ऐसे हमारे दांत लगे हैं, तुम्हारे कड़े हैं। वो तो का तुम्हारे कड़े हुई हैं, जे, हाँ, जे कड़े बार। हाँ, ठीक है। हाँ। और जो कह रहे, देखो जीजा जी, मैं तो थक गई है। आई राम। एक काम करते कि तुम पटा दो तनक सी, दो चार और पटा दो हैं, जब लो मैं तई बैठी हूँ, ठीक है? जो तो बताओ सारी जू। बैठबे की नहीं कही थी तुमसे। अरे सारी जू, लेओ जू। हाँ, तो तुम बताओ। तो सारी जू ऐसे जो ससुराल में आके ऐसे करवाओ। नहीं, नहीं, हमें जो बताओ, तुम इतने सो नहीं कर सकते हमारे लाने, राम जी। अरे बताओ। सारी जू, तुम्हारे लाने तो हम का नहीं कर सके। मतलब झूठी झूठी कहते कि हम तुम्हारे लाने जान दे सकत है, और अब जान की का जो तो देख तो दो मूंगफली नहीं पटाई जा रही। अरे सारी जू, तुम्हारे लाने कह दे हम का, दिल में मंदा बना दे हैं। हैं? आओ। ठीक है, तो पटा दो फिर जल्दी जल्दी, हैं? हाँ सारी जू, ऐसे नहीं पटाने आवती। हमारे गाँव में ऐसी नहीं पटती। हाँ, का पता तुम्हारे गाँव में पछाड़ से पटत होए, नहीं? हमारे गाँव में अंगाई से पटती। हाँ, तो पटा जल्दी। अंगाई से पटाने होती। हमारे गाँव में है नहीं, अच्छी मूंगफली होती, गोला गोला। राम धई जीजा जी, अगर जितनी तुम्हारी जबान चलत उतने हाथ चलते होते ना, मोरो राम धई खेत पट जातो पूरो इतने जल्दी। अरे सारी जू, अब का का चलाइए, जबान चलाइए कि हाथ चलाइए? हाथ। हाथ जबान नहीं चलाने, हाथ चलाने। अब ना चलाबू। ठीक है। जो कही। हम सोने जब लो। खेत पे सोने तो है। हमें नींद आ रही सही में, हमारा मूड़ सो पिरा रहा। अरे घरे सो जाइयो, सारी जू। ठीक है, तो हम घरे जात, हम पटा दई पूरी। उ तुम्हारा भैया कहाँ गओ, पगला सो। भैया राम धई, अब ये तई गओ, ये ऊ छोर पे हुज्जे, ऊ छोर पे। उ तुम्हारा भैया बिलरत जात। ऊ काहे बिलरत जात? ऊ तो बहुत नौनो है। ऊ बेना यहाँ ही हो जात। का कही? कछु नहीं हमने कही, कास का कहो। कछु नहीं कही तो फिर रहन दो, हाथ वो चला। जो हमने कही, तुम्हारा भैया बर्बाद हो जात। हाँ, हाँ, देखियो, हमारा भैया नहीं है बर्बाद। गाँव परा में फैन लगत ज्यादा। फिर रहन दो, देखियो, ऊकी उमर है, अबे तो का, ऊकी उमर का है? सारी जू तुम पटवा लो, हम तो थक गए। देखियो, उठ बैठो, सारी जू। हाँ, ठीक है। अरे राम। अरे चक्कर आउन लगे हमला तुम्हें तो। सही में राम धई मूड़ पिरात तो हमाओ। अच्छा, काहे दोपहरिया भोर है नहीं जा? हाँ। अब देखो, मुँह नहीं चलाने, हाथ चलाने, ठीक है? हाँ, सारी जू। अरे, तुम कहाँ फिरत साई साहब? भाई, तने भैंसियाँ चरावे गओ तो जीजा जी। तो भैंसियाँ ना चराउत रहो। तो तुम जो कहा मूंगफलियाँ पटाओ। आई तनक अपनी दीदी को। भैया, मैं बता रही। हैं? जीजा जी, तुम पटा इते भैया। हाँ, हाँ, पटाई थे हम तो। ए, भैया, मैं जो कह रही, देखो, मेरे जीजा जी हैं, इसे बुला लो, मूंगफली पटावे के लाने हो जे है, और एक थई मजूरी समझो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, गुड़िया, तुमने अच्छो करो, बिल्कुल सही करो ना? हाँ, हाँ। एक मजूर फ्री को तो मिल गओ। और का, देखियो, मजूरन के लाने पैसा नहीं हते दद्दा के पास है, तो मैंने सोची जीजा हाँ बुला लो, सो बे कम से कम मूंगफली पटा दिए हैं, पर रामधई बहुत बातें करत। अच्छा, मैंने देखो, मैंने कही तो बहनो जीजा का कर रहे होते? सही में रामधई जुबान तो ऐसे चलात कैंची की तरह और हाथ नहीं चलात। सो अपन चलो, मैं उन्हें पटा लेन दो तनक। ठीक है भैया, तैं से निकल और मैं कछु ना कछु बहाने बना के निकल ले। हाँ, हाँ, ठीक है, पटवा लग गयो। हाँ, हाँ, ठीक है। पटा जीजा जी मूंगफली। अरे सारी जी, तुम कहाँ भाग गई थी? हमें पटवा के ना है। अरे देखियो मूंगफली पटाओ। हाँ। सारी जी, तुम्हें दया नहीं आउत जीजा की? कि जीजा घाम में लगो, हम ना चले जाए। और रामधई तुम्हें दया नहीं आउत, हम पे हमारा दिमाग पक गओ, तो बातन से। अच्छा, मैंने ऐसो का कह दओ? काहे कि तुम कछु, हाँ, रामधई तुम कछु बोला ही नहीं रहे हैं, पता है, तुम तो गूंगे बैठे। अरे हाँ, हम नहीं बोले सारी जी। हाँ, पता है। हमने कहा हमारी सारी जी बुरा न लग जाए। हाँ, हाँ। तो हम तनक काम करवा लें। ठीक है, अब बिल्कुल साइलेंट, मुंह पे उंगली रख के और मूंगफली पटाना, ठीक है? ऐसा हाँ। हैं। अब तो पटाना है जल्दी जल्दी हमारी सारी। मुंह नहीं चलाने। हमारी। कछु कही था? अरे हाँ, कछु हाँ, तो मुंह नहीं चलाने, हाथ चलाने। सारी जी हाथ चलाई। हाँ, हाथ ये चलाने। का को गोड़े चलाई? हाँ, हाँ। तो सारी जी गोड़े से पट जाए मूंगफली। सही में रामधई तुम हमें ऐसा लगा कि हम टेप लगा दे मुंह पे तुम्हारे। हाँ, सारी जी, फिर रोटी कैसे खेबू हम? रोटी तो भाड़ में गई। भाड़ में। रोटी कैसे गई? अब ना बोलबू, हैं? अब ना बोलू, अब नहीं बोलबे, बोलबे पे केवल मुंह चला जा रहे। अरे हाँ जी। कितना तो चारो है, तुम्हारे दद्दा की का कहिए। बहुत तेज, बहुत तेज। कि तुम तो नहीं कही तुम्हारे दद्दा पे, कही तुम्हारे दद्दा की का कहिए, दवाई लो नहीं डारी। दवाई लो नहीं डारी। अरे राम, मोए तो प्यास लग गई। ए, जीजा जी। हाँ, सारी जी। हम तना घर तक जा रहे हैं। हाँ। हाँ, तना पानी ले आ रहे हैं, ठीक है तुम्हें? हाँ, लेता आइयो। हाँ, जब ले मूंगफली पूरी साफ कर लीजियो। अरे, हम खेत पटाई के आए पूरो। ठीक है तो। हाँ, जल्दी आइयो लेकिन। बस सारी जी, हमें लगे ये तो बिदा के हैं, बोली के मूंगफली आइयो पूरी पटा के हैं। अब ताकत पटाने हैं। अब मैंने कान पकड़ लिया, अब काम हुई है, जब गेहूं लोना ससुरा। का बताऊं? हाँ। राम भाई इतनी बातें करा, जो जीजा इतनी बातें करा, मैंने कहाँ से तो बुला लो। ऐसो बिल्कुल जैसी जबान चलाते हैं, ऐसे हाथ नहीं चलाओ जात। हाँ, सो तो बिल्कुल बातन को बतंगड़ बनाओ। मुझे समझ में नहीं आ, जाने कैसे रात हुई के घर वाले। मोए तो दिमाग ही पक गओ, दिमाग चाट के धर दओ। अब सही है, मैं इधर बढ़िया पंखे की हवा में सो हाँ और बे उधर पटा हैं। अब आने उन्हें इते पे, सो हमें कहना है, अब दूसरो खेत पटा के आ। सही जा, बस, अब हम सो रहे इते पे। का सारी जी ऐसा ही होत? तमें तो पाई पाई सोती हो, हम तो तुम्हारी मूंगफली पटा पटा मरे जाए। को आए? अच्छा, 1600 ध्यान बसाया गई का है? अरे, हम तो तुम्हारी मूंगफली पटा पटा हैरान हैं। पटा दी पूरी। पूरा खेत बढ़ाया है। सो देखिए जीजा जी, हम थक तो गए थे, हम मूड़ बहुत इतरा रहा तो, अच्छा, तो हम ना थके हुए हैं। करते कि जो दूसरे वाले खेत नहीं है, हाँ। वो पटा दो। हम तो तुम्हारा ठेका ले, हमें ही पता नहीं, हम तो अपने घर जाई तब। ऐसा होत कहूँ, हम तो जे जाई। अरे, देख तो मैंने मजूर के उसे बुलाओ तो जो भी भाग गए हैं, अब मैं कैसे पटवाऊँ दूसरे मूंगफली? रुक जा, अब मैं कोई और का फोन लगा, फिर उसे बुलाओ। कल के लाने ना दूसरे का फोन लगा, सो कम से कम वो आए और वो पटा दे। बड़ो आओ, देख तो जबान तो ऐसे चला तो बिल्कुल कैंची जैसी, ऐसे हाथ ना चलाए हुई। अभी मैं कल देख के आऊँ कि कितना पटाओ, कितना नहीं पटाओ। अगर इन्हें पटाओ ना हो जाए ना, मैं फोन करके पटाऊँ। अब मैं सो रही हूँ, बहुत, बहुत मूड पर आ।